बोलो चतुरदास जी महाराज की जय हो। तो देखो भाई, अरे। आ चतुरदास जी महाराज री जीवनी है। अरे, अरे। चतुरदास जी महाराज कठे विया? हाँ। केड़ा विया? वाह। अर कई कई परिचय दिया। भैया भाई। जकां री आ कथा है गांव बुटाटी मायने। क्या बात? एक जन्म हुयो एक जोर। कोयलड़िया टवका करे जद मधुरा बोले मोर। हे मीठा मीठा टवका। बुटाटी कुण जाणतो, छोटो सो एक गांव। वाह। चतुरदास परगट भया, कयो जगत में नाम। नाम सा। चरणां में माया राखजो श्री चतुरदास महाराज। भैया भाई। राम निवास री बीनती, मोय दर्शन दीजो आय। वाह, वाह। हे चतुरदास जी री गाऊं रे जीवनी, सुणियो ध्यान लगाई। चतुरदास जी री गाऊं रे जीवनी, सुणियो ध्यान लगाई। हे सब देवां रा देव कहीजे नगर बुटाटी माई। सब देवां रा देव कहीजे नगर बुटाटी रे। देखो भाई, चतुरदास जी री गाऊं जीवनी, सुणियो ध्यान लगाई। लगाई सा। सब देवां रा देव कहीजे, नगर बूटाटी माई। अरे सा रे। चतुरदास जी महाराज रो जन्म बूटाटी रे मांयने वियो। हाँ। और शुभ घड़ी और शुभ नक्षत्र में वियो। वाह। चतुरदास जी महाराज दादू साहब रे शिष्य। हाँ, क्यों बे गादी रा शिष्य। वाह। तो एंको जन्म कठे भयो? अरे सा रे। बारठ घर में जन्म लियो, संत बड़ा उपकारी। उपकारी। माता जी तो लियो गोद में, जलवा पूजण जाई। वाह, वाह। क्यों बेटो वे जका रे खुशी ही वे भाई, हाँ। ढोल नगारा बाजे है। अरे, अरे, कई। हाँ। खुशियां आनंद अपार मनावे बारठ घर रे माई। अरे सा रे। तो महाराज रो की सन रे मांयने जन्म वे है। हाँ। और की बार को जन्म वे है, जका री तिथि मिति बताऊं देखो। हाँ। 1765 में जन्म लियो माता रे गोद खिलाई। 1765 में जन्म लियो माता री गोद खिलाई। ग्यारस री तिथि कहीजे मंगलवार कहलाई। ग्यारस री तिथि कहीजे मंगलवार कहलाई। 100-100 रे गायां दीदी दान में पंडितां ने जीमाई। 100-100 रे गायां दीनी दान में पंडितां ने जीमाई। ये पंडित प्रेम सूं काढ़े टीपणो मन में यूं हरसाई। पंडित प्रेम सूं काढ़े टीपणो मन रा में हरसाई। बोलो चतुरदास जी महाराज की जय हो। तो कहे, कई के? 1765 में जन्म लियो, माता रे गोद खिलाई। अरे, अरे, खुशियां छाई। हाँ। वाह। ग्यारस री तिथि कहीजे मंगलवार कहलाई। अरे सा रे। चतुरदास जी महाराज रो जन्म 1765 मांयने। हाँ। ग्यारस के दिन मंगलवार। वाह। बी दिन जन्म हुयो। अरे, अरे। तो जन्म वे जणा तो घणी खुशियां वे भाई। हाँ, कई ढोल नगारा बाजे। हाँ। वाह। 100-100 गायां दीवी दान में, पंडितां ने जीमाई। हाँ, कई। पंडितां ने कांई जीमावे, चारूं मेर रा गांवां ने जीमाई दे भाई, बेटो वे जणा तो। हाँ। 100-100 गायां दीवी दान में, पंडितां ने जीमाई। वाह, वाह। पंडित प्रेम सूं काढ़े टीपणो, मन में यूं हर्षाई। अरे, अरे। तो आनो भुआ जी महाराज पंडितां कने जार के, बापजी म्हारे शुभ घड़ी रे मांयने नांव काढ़ो तो। हाँ, जल्दी। केड़ो आनंद वे है, कई नांव काढ़े देखो। वाह। ओ जी बुआ दौड़ी दौड़ी जोशी जी रे घर जाए, जोशी जी रे घर जाए, ए नांव बताओ देखो टीपणो। घरे जाय। हाँ। थारे नांव बताओ, देखो टीपणो बापजी, टीपणो काढो कई, छोरा रो नांव कई राखां गिगलिया रो। अरे, अरे। अरे जोशी तू ही है धर्म रो बीर, थे तो जुगाना काढ दो के टीपणा। वाह। ए बापजी जल्दी करो के नांव काढो बाळकिया रो। हाँ, पांदड़ा उतर लो। अरे भुआ जी टीपणिया में चतुरदास है नाम। वाह। अरे मोरत चांदी चौवटे। अरे, अरे सा। अरे चांदी रे पाये जन्मी और चतुरदास नाम है। हाँ, फूट रे फट। और घर का ने कमाई नी घालेला, संतां री सेवा करेला के। हाँ। तो भुआ के, कई के? ए बापजी टीपणो पाछो काढ दे, मन छाया दान ले ले। हाँ। एरी टीपणा ने पाछो फेर। फेर, फेर। जोशी कहे के लिखियोड़ा लेख कदी नी टळिया करे। अरे सा रे। तो आगे कई कहे देखो। अरे। जो कछु लिखा लिलाट में, अरे मेट सके ना कोय। बाल ने बंका कर सके अब दोजख बैरी होय। ब्राह्मण केवणे लागा, हे भुआ। हाँ। ओ जको बेमाथा ने लेख लिख दिया है, वो टालने वालो कोई नहीं है। अरे, अरे। ओ तो होणहार तो होय ही रही। वाह। तो आगे कई के देखो। कई केवे। ये होनियार बलवान करम गत न्यारी, होनियार बलवान करम गत न्यारी, लिखिया विधाता लेख टळे नहीं टाळी। ये बे लिखिया विधाता लेख टळे रे नहीं टाळी। मत छोड़े रे बुढ़िया मात पिता दिल खावे, मत छोड़े रे बुढ़िया मात पिता दिल खावे, पिता दिल खावे। क्यों छोड़े बुढ़ापा माई दया रे नहीं आवे, क्यों छोड़े रे बुढ़िया माई दया रे नहीं आवे। मत छोड़े रे बुढ़िया मात पिता रे बिल खावे, पिता बिल खावे। मत छोड़े रे बुढ़िया माय पिता बिल खावे, पिता बिल खावे। तो छोड़े बुढ़ापा माय दया रे नहीं आवे। क्यों छोड़े बुढ़ापा माय दया रे नहीं आवे। एक अर्ज सुनो चतुरदास पुत्र तुम मेरी, एक अर्ज सुनो चतुरदास पुत्र तुम मेरी, पुत्र तुम मेरी। बेटा मत जावो पाड़ा माय, अरज सुन मेरी। बेटा मत जावो पाड़ा माय, अरज सुन मेरी। बोलो चतुरदास जी महाराज की जय हो। तो क्या है? कई के? मत छोड़े बुढ़िया मात पिता बिलखावे। खावे। क्यों छोड़े बुढ़ापा माई? वाह। दया नहीं आवे? अरे, अरे। अरे बेटी रा बाप, नीर तो 60 साल री अवस्था रे मायने तू म्हाके जन्मियो। हाँ। एर तू म्हाने छोड़ जाय रियो है। अरे, अरे। क्यों छोड़े बुढ़ापा माई, दया नहीं आवे बेटा, तन दया नहीं आवे, म्हाको हाल कई वे? हाँ। एक अर्ज सुनो चतुरदास पुत्र तुम मेरी। मेरी। क्यों छोड़े बूढ़ा, बेटा मत जाओ पाड़ा माय, अर्ज सुनो मेरी। अरे, अरे सा। तो आगे कई के देखो। हाँ। क्यों के पाड़ा रे मायने जावे जने माता पिता तो बिलखे ही। अरे, अरे। सुनो का रे आंगण चल्या ओ बेटा जी। छोड़े मायर बाप। भैया भाई। ए बेटा, बुढ़ापा रे मांयने क्यों छोड़े? हाँ, क्यों फोड़ो ने के? पण वीरे तो पूर्वला जन्म री भक्ति लागोड़ी, गुरु महाराज रा पंजा लागोड़ा है। हाँ, माथा पर हाथ है भाई। हाँ। वाह। तो भाई वो केणो ढबे। अरे सारे। हाँ, तो देखो, पूर्वले कर्मा हूँ कई तो देखो चाले वटू। हाँ। भक्ति रे वास्ते। पूरबले कर्मा सूं लिखिया बेमाता, भुआ जी माता टाळ रे सके नहीं कोई, भुआ जी मारा टाळ सके नहीं कोई। पूरबले कर्मा सूं लिखिया बेमाता, भुआ जी मारा टाळ रे सके ना कोई, भुआ जी मारा टाळ सके नहीं कोई। भक्ति तो करूँला भोलेनाथ री, भुआ जी मारा इणमें तो पूछेला बारी नारी, भुआ जी मारा पूछेला ई नारी ने नारे। बोलो चतुरदास जी महाराज की जय हो। तो देखो भाई, अरे सारे। पूर्वले कर्मा सूं लिखिया बेमाता भुआ जी मारा जका ने टाल सके नी कोई। कोई। बेने कोई टालणियो नहीं है। अरे, अरे। भक्ति करूँला भोलानाथ री। अरे, अरे। अरे, इने पूजेला नर और नार। हगळाई। हाँ, देखो, पूर्वला कर्मा ने बेमाता रा लेखा ने कोई टालणियो नहीं है। अरे, अरे सा। हाँ, तो मैं तो पारा में जार भक्ति जी करूँला के तो वो कई रवाना वे देखो। हाँ, देखो पल लगावे। आने रे पाणी तो सबे छोड़ दिया अब। सांवरिया मारा अब तो नहीं खाना पीना होय। सांवरिया मारा अब तो रे खाना पीना नहीं होय है। बोलो चतुरदास जी महाराज की जय हो। अन्न पाणी सब छोड़ दियो। वाह। डोकरियो मारा खाणा पीणा कछु नहीं खाए। अरे सारे। अरे पग में पगरखी पेरे नाई रे, डोकरियो मारो जावे सीधो पहाड़ा रे माई। माई। चतुरदास जी महाराज वठू रवाने या गांव बुटाटी हूँ। हाँ। सीधा जावे बछवारी। बछवारी। सुखराम जी महाराज कने। अरे, अरे। सुखराम जी महाराज ने केवणे लागा, देखो भाई, आपां ने परमात्मा री भक्ति करनी है। हाँ, माळा फेरणी है। फेरनी है माळा, जीवन सुधारणो है। हाँ। तो के काई करां? के चालो दोनूं भाई पारा रे मांयने चालो। अरे, अरे। तो वठूं बछवारी हूँ दोनूं भाई रवाना वे देखो। दोनूं रे भाई होया रे रवाना, जावे रे पारा रे माई। दोनूं रे भाई होया रे रवाना, जावे रे पारा माई। ए साथे तो सुखराम कहीजे, कवि कहे किरणाई। साथे तो सुखराम कहीजे, कवि कहे किरणाई। ए भाई रे बंधु भेळा होयगा नगर बुलाटी रे माई। भाई रे बंधु भेळा होयगा नगर बुलाटी रे माई। ए नेनी रे उमर छोटो बाळको क्यों जावे पाड़ा रे माई। नेनी रे उमर छोटो बाळको क्यों जावे पाड़ा माई। 5 बरस री बाली अवस्था पाड़ा में क्यों जाई। 5 बरस री बाली अवस्था पाड़ा में क्यों जाई। 5 बरस री बाली अवस्था क्यों जावे पाड़ा रे माई। 5 बरस री बाली अवस्था क्यों जावे पाड़ा रे माई। भक्ति कराला भोलेनाथ री, राम नाम लिव लाई। भक्ति कराला भोलानाथ री, राम नाम लिव लाई। ये चतुर दास जी री कहूँ रे जीवनी, सुणियो ध्यान लगाई। चतुर दास जी री कहूँ रे जीवनी, सुणियो ध्यान लगाई। सब देवां रा देव कहीजे नगर बुटाटी माई। सब देवां रा देव कहीजे नगर बुटाटी। मन हरसाई। भारत घर में जन्म लियो ये संत बड़ा उपकारी। बोलो चतुरदास जी महाराज की जय हो। चतुरदास जी री कहूँ रे जीवनी, सुणियो ध्यान लगाई। चतुरदास जी री कहूँ रे जीवनी, सुणियो ध्यान लगाई। पतिव्रता लेख लिखियो, 5 वर्ष की छोटी अवस्था रे मायने। हाँ। फकीरी धारण कर परो। हाँ, ले लियो जोग। एर वठूं पारा में जाय रियो है। वाह। भाई बंधु सब भेळा होयगा नगर बुटाटी माई। माई। अरे नैनी उम्र छोटो बालक जावे पारा माई, ओ कई कारण वियो, देखो केड़ो जुल्म वियो है। भैया भाई। तो 5 वर्ष की बाल अवस्था। हाँ। अर ओ जावे पारा माई। माई। भक्ति करेला भोळानाथ री, पछे राम नाम लेवला ई। हाँ, हृदय रे माई। ओ डोकरो वठे जा परो। वाह। पाड़ा रे मायने। अरे सा रे। आ 108 मिणिया री माळा रा घिड़का काढे। हाँ। अड़ा, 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 रात रे दिन कोई नींद लेर कोई बात। अरे सा रे। तो बछवारी वठूं रवाना व्या सुखराम जी महाराज। हाँ। तो कई बात बणे देखो। हाँ, बड़ो। ए अन्न पाणी सब छोड़ दिया, सब खाणा खावे रे नाई। अन्न पाणी तो छोड़ दिया, अब खाणा खावे रे नाई। ए पगई उरबाणो नालो जावे लीलो पाड़न माई। ए पग उरबाणो सीधो जावे राम नाम लेवला ई। ए दोनूं रे भाई पूगा परा में दिल में खुशियां छाई। दोनूं रे भाई पूगा परा में दिल में खुशियां छाई। ए जाए परा में गुफा बनाई, आछा आसण लगाई। जाए रे परा में गुफा बनाई, आछा आसण लगाई। ए चतुर दास जी री गाँव रे जीवनी सुणियो ध्यान लगाई। चतुर दास जी री गाँव रे जीवनी सुणियो ध्यान लगाई। सुणियो ध्यान लगाई रे बीरा, सुणियो ध्यान लगाई। ए सब देवा में देव कहीजे नगर बुटाटी माई। सब देवा में देव कहीजे नगर बुटाटी माई। भारत घर में जन्म लियो संतों रे बड़ा उपकारी। ये भारत घर में जन्म लियो संतों रे बड़ा उपकारी। माता जी तो दीनो गोद में मनड़ो ई में हरसाई। ए माता जी तो दीनो गोद में ई मन में हरसाई। बोलो चतुरदास जी महाराज की। जय हो। अन्न पाणी सब छोड़ दिया, अब खाणा खावे नहीं। हाँ। अरे पगां उरबाणो बारे जावे, जावे सीधो पाड़ा रे माई। अरे सा रे। अरे डोकरो, अन्न पाणी, खाणा पीणा सब छोड़ दिया। हाँ, त्याग दिया। हाँ, पग में पगरखी नहीं, डील पे कपड़ो नहीं, माथा पे टोपी नहीं। हे जी माते। हाँ, भजन में लीन हियोड़ो डोकरो माळा रा घिड़का काढे। अरे सा रे। दोनों भाई पूगा पारा में, दिल में खुशियां छाई। छाई। जाय पारा में गुफा बणाई, आछा आसन लगाई। लगाई सा। दोनों भाई आपरे मोटी गुफा देख परी। हाँ। जठे सिंह, चीता, स्याळिया, नार गूंजे। हाँ, अगले योगा जा करे। हाँ, वठे जा परा'र गुफा रे मायने मोटो आसन लगाय परो और भजन करणो चालू कर देवे, देखो। अरे, अरे। चतुरदास जी की गाऊं जीवनी। हाँ। सुणिए ध्यान लगाई। भैया, सब भाई। देवां रा देव कहीजे बड़ा नगर बुठाटी माई। माई। एड़ा एड़ा महापुरुषां रा गुण गावणो मूंडो शुद्ध वे। हाँ। हाँ, तो आगे कांई कहे देखो। अरे सारे। अरे घर रे बार सब छोड़ दिया, अब भाया जंगल माई। ये घर रे बार सब छोड़ दिया, अब गया जंगल रे माई। ए अबे बैठे गुफा में सिंवरण लागा, शिव रो ध्यान लगाई। बैठे गुफा में सिंवरण लागा, शिव रो ध्यान लगाई। चतुरदास जी री गाऊं रे जीवनी, सुणियो ध्यान लगाई। चतुरदास जी री गाऊं रे जीवनी, सुणियो ध्यान लगाई। ए एक रे दिन अब ऐसो उगियो नगर बुटाटी रे माई। एक रे दिन अब ऐसो उगियो नगर बुटाटी माई। नाच नाच गावण ने लागा, दिल में खुशियां छाई। नाच नाच अब गावण लागा, दिल में खुशियां छाई। भारत घर में जन्म लियो, अब संत बड़ा उपकारी। भारत घर में जन्म लियो, अब संत बड़ा उपकारी। चतुरदास जी री गाऊं रे जीवनी, सुणियो ध्यान लगाई। चतुरदास जी री गाऊं रे जीवनी, सुणियो ध्यान लगाई। हाय। बोलो चतुरदास जी महाराज की जय हो। तो कहे, कांई के? घर बार सब छोड़ दिया, अब गया जंगल रे माई। माई। बैठ गुफा में सुमरण लागा, शिव रो ध्यान लगाई। अरे, अरे। अबे दोनों भाई एक लौ लगाई परा'र भक्ति करने लागा। हाँ, हाँ। शंकर भगवान री एक ही तपस्या रा मायने लीन विया है। भाई ओ भाई। तो कहे, कांई के? एक दिन पछे ऐसो उगियो नगर बुटाटी माई। अरे, अरे। नाच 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 कर गावण लागा, दिल में खुशियां छाई। हे, हे, देखो। हगळा गांव रा भेळा विया, मन में विचार करियो रे। कांई करियो? देखो, 5 वर्ष की अवस्था रे मायने छोटो बच्चो। हाँ। और सिंह चीता नार गूंजे जका रे बीचे बैठो बैठो राम जी रो, शंकर भगवान री तपस्या कर रियो है। अरे, अरे, राम जी रा हाथ माथे है भाई। हाँ, तो चतुरदास जी री गाऊं जीवनी, सुणियो ध्यान लगाई। लगाई। सब देवां रा देव कहीजे पछे नगर बुठाटी माई। अरे, अरे, कलंक काटे। हाँ, कलंक तो कई रा काट दिया। अरे, अरे सा। आगे कांई कहे देखो। हाँ। हे, हे। क्या बात? ए खाणा रे पीणा छोड़ दिया, अबे रे पाणी पीवे नाई। हाय, हाय। नहीं सा। सासो सास सुमरण में लागा, पछे राम नाम लिव लाई। अरे, अरे। अरे डोकरा, सब देवां में देव कहीजे, पछे तू नगर बुठाटी माई। अरे, अरे, बाबा। अबे ही रोटेशन बणियो है। अरे सा, अरे। राम जी रा नाम रो। हाँ, ले लो, लाओ। हाँ, तो आगे कई केवे देखो। अरे सा, अरे। हाँ, सिंह शेर और शोर मचावे, विकट भोम रे माई। ये सांप कोयरा घूमे रया रे गुफा रे माई। सिंह वो शेर अबे शोर मचावे, सिंह शोर तो शोर मचावे। ये विकटी भोम रे माई, विकटी भोम रे माई लेरी, सुणियो ध्यान लगाई। हाय, हाय। घड़ियां तोरे रे बीती रे जावे, पलकां बीती रे जाई। ये घड़ियां तो बीती अब जावे, पलकां बीती जाई। ये चांद तारा अबे चमके नाई, चांद तारा अबे चमके नाई। अबे रे सूरज उगे नाई बाबा, सुणियो ध्यान लगाई। ये चतुर्दास जी रे गाँव में अम्मा, चतुर्दास जी रे गाँव जी भाई। ये रे सुणियो ध्यान लगाई, सुणियो ध्यान लगाई बाबा, सुणियो ध्यान लगाई। ये बिरमा तो होया रवाना, बिरमा री कन जाई। ये बिरमा रे विष्णु होया रवाना, बिरमा री कन जाई। ये जाय बिरमा ने शिव पूछियो, जाय बिरमा ने शिव रे पूछियो। ये साच देव बताई जग में, राजा री राण सगाई। बोलो चतुर्दास जी महाराज की जय हो। तो क्या है? कई के? सिंह शेर। हाँ। सिंह शेर अब शोर मचावे विकट भोम रे माई। माई। अरे सांप गोयरा घूम रया है इणे गुफा रे माई। अरे, अरे, देवे फेरिया। हाँ, सांप है गोयरा बिच्छू घणा ही डंक मारे तो बेटा खुद रे जेर सड़ सड़ उथेले पड़े। हाँ, हाँ। खुद खत्म वे, पण बाबा रे कई फर्क पड़े भाई, वे तो खुद परमात्मा री भक्ति में लीन आ। हाँ, मस्ती एड़ी भाई। हाँ, घड़ियां तो बीती जावे, पलकां बीती जाई। जाई। चांद तारा अब चमके नहीं, सूरज उगे नहीं। अरे, अरे। क्यों बजे बे तो बैठा ही जी, आगे हाँ। गुफा रे मांयने चाहे भले उगे चाहे नहीं उगे तो बेंगे तो ना बराबर है। हाँ, हाँ, रात दिन बराबर या। पण चंद्रमा ही कोनी उग्यो। अरे, अरे। बी वगत में बिरमा विष्णु होया रवाना बिरमाणी कने जाई। हाँ। वठू हगळा भेळा वे परा बिरमाणी कने के जार पूछ्यो के आज चंद्रमा कोनी उग्यो, कई बात है? हाँ, कई आ कोई एड़ो कुण भगत जन्मियो है? अरे, अरे। अरे जाय बिरमा ने शिवजी पूछ्यो, साची देवो बताई, एड़ो कुण है भाई? अरे, अरे सा। तो वठूं कई तो मृत्यु मंडल में रवाना वे, कई निंगे करे देखो। अरे मृत्यु मंडल में माया रे जाय रे ऐसो भगत कुण होई। मृत्यु मंडल के मायने रे ऐसो भगत कुण होई। ए शंकर ने केवण ने लागा नारद ने बुलवाई। शंकर ने केवण ने लागा नारद ने बुलवाई। हे नारद मुनि जनम रो चुगलो जाय रे किरी रे बड़ाई। नारद मुनि जनम रो चुगलो जाय रे करी रे बड़ाई। ए चतुरदास जी री गऊ रे जीवनी सुणियो ध्यान लगाई। चतुरदास जी री गऊ रे जीवनी सुणियो ध्यान लगाई। सब देवां रा देव कहीजे नगर बुटाटी रे माई। सब देवां रा देव कहीजे नगर बुटाटी रे माई। बोलो चतुरदास जी महाराज की जय हो। मृत्यु मंडल में, मृत्यु मंडल के मायने ऐसो भगत कुण होई? होई। जाय बीरमा शिव ने पूछ्यो, साची देवो बताई। बताई। मृत्यु मंडल में जाय परा। हाँ। अर वठे पूछना करी रे बाबा, एड़ो कुण भगत जन्मियो है? हाँ। हाँ। शंकर ने केवण ने लागा, नारद ने बुलवाई। हाँ। शंकर भगवान केवण ने लागा, नारद ने बुलाओ बेटा, कोई खबर कर सके मृत्यु मंडल में जा। हाँ, वो एड्रेस ला सके। हाँ, शंकर ने केवण ने लागा, नारद ने बुलवाई। अरे, अरे। नारद मुनि जनम रो चुगलियो जायर कीवी बड़ाई। बड़ाई। के भाई वठे चतुरदास नाम रो महाराज बच्चो जन्मियो है, वो भक्ति रे मायने लीन होयोड़ो, ईरे वास्ते ने तो कोई सूरज भगवान उग सके और ने कोई तारा चंद्रमा चमक सके। अरे, अरे। तो चतुरदास जी महाराज ने अभी वक्त रे मायने क्यों के पलक खुली वी वक्त में भूख लागी। हाँ। केवण ने लागा रे कोई टुकड़ो बीजी वे तो। हाँ। अबे तो प्रसाद करांगे। बी वक्त मायने कई के डोकरो देखो। हाँ। हे, हे, ए चतुरदास केवण ने लागा रे भूख लगी कचुकाई। ए चतुरदास केवण ने लागा रे भूख लगी कचुकाई। ए सिंगड़ी रो दूध पिलायो रे, सिंगड़ी रो दूध पिलायो। ए रे आत्मज्ञान हो जाई, आत्मज्ञान हो जाई, बीरा सुणिए ध्यान लगाई। ए रे चतुरदास जी री गऊ रे जीवनी, चतुरदास जी री गऊ रे जीवनी। अबे रे सुणियो ध्यान लगाई बीरा, सुणियो ध्यान लगाई। बोलो चतुरदास जी महाराज की जय हो। चतुरदास केवण ने लागा, भूख लगी कछु खाई। खाई। अरे सिंगड़ी रो तब दूध पिलायो, आत्मज्ञान हो जाई। वाह। चतुरदास जी किन किन थोड़ी भूख लागी, कई मामलो बणावा माटे। अरे, अरे। बी वक्त में सिंगड़ी रो दूध पिलायो, बी वक्त में तीन लोक रो ज्ञान होगो चतुरदास जी महाराज ने। हाँ। दोनों भाई वठूं अबे रवाना वे। अरे सा। और आपरे बूटाटी गांव रे मायने पाछा आर कई देखो डोकरा री मेहरबानी वे जावे देखो। एवे सा। अरे दोनों रे भाई होया रे रवाना अपने गांव तब आई। दोनों रे भाई होया रे रवाना अपने चतुरदास जी महाराज की जय हो। दोनों भाई हुया रवाना। अरे, अरे। अपने गांव तब आई। भैया, भाई। नागौर जिला में तब हुयो एकणो नागरमोथा माई। माई। ले हरिजन अब हुया रवाना, चतुरदास वठे आई। आई सा आई। गाय के हाथ लगायो जाय के, पछे गाय की जान बचाई।